19वी शिवजयंती महाराष्ट्रान हिंदू मुसलमानांक बरोबर घेवन निधर्मी स्वराज्य निर्माण करपी हो दूरदर्शी राजा। महाराष्ट्रा प्रमाण गोंयांतय सरकारी पावंड्यार शिवजयंती मनोवपाची प्रथा सुरू जाल्या। फर्मागुडी फोंड्याचे कार्यावळीची माहिती सरकारी अधिकारी प्रकाश नायकान दिल्या की दर वर्सा माहिती आणि प्रसिद्धी खाते गोवा सरकार ग्रामपंचायत बांदोडा आणि जिल्हा पंचायत सदस्य कोळी हे संयुक्तरित्या हो आमचो एन्युअल जो शिवजयंती सोहळा हा तो आम्ही राज्य पातळीचेर सेलिब्रेट करता। दर वर्सा 19 फेब्रुवारी ह्या दिसा हो सोहळा आमचो फर्मागुडी जो शिवाजीचो फोर्ट आहा थंय आमी साजरे करता। राज्य पातळीच्या प्रोग्रामाक जातली जी बरोबर सकाळी 19 फेब्रुवारी 8:30 सुरुवात जातली। सुरुवात म्हणजे वातावरण निर्मिती करपाची शिवजयंती सोहळा म्हणजे वातावरण निर्मिती करत असतात ते वातावरण क्रिएट करपाक ढोल ताशा पथक परफॉर्मन्स बाय शिव सांस्कृतिक प्रतिष्ठान उजगांव आणि प्रेझेंटेशन दॅट इज सिंगिंग ऑफ पवाडास बाय बालकवर चिल्ड्रन हांचे आसतले। एक आमचे 5 ते 10 मिनटांचे आमचे ढोल ताशा पथक की नंतर मागीर आमचे जे डिग्निटरीज आहा ते वर्ग आमचो शिवाजीचो पुतळो आसा थंय वयतले आणि थंय मागीर गोंय राज्याचो मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत एक भशेन आमचे जे डिग्निटरीज मंत्री आसतले ते आमच्या शिवाजी पुतळ्याक पुष्पहार अर्पण करतले। ते नंतर मागीर आमचो हे जाले की नंतर मागीर आमचे सगळे डिग्निटरीज आहात ते तो बस्ट आहा अर्धपुतळो आहा आमचो गोंय राज्याचो स्वर्गीय माजी मुख्यमंत्री दयानंद बांदोडकर याची अर्धपुतळ्याक ते पुष्पहार अर्पण करतले आणि मानवंदना म्हणजे हायलाइट जे आसतले सेलिब्रेशनाचे दॅट वील बी की नोट एड्रेस बाय आवर स्पीकर डॉक्टर सागर देशपांडे हिस्टोरियन हांचे मुखेल भाशण जातलें। कॉम्पिटिशन ह्यो स्पर्धा with the involvement of high school and college high secondary लेवलचे स्टुडंट्स ते जातले आणि ही थीम आसतली हे कॉम्पिटिशन जी ती लायफ अँड वर्क ऑफ शिवाजी महाराज हे आमचे जेन्ना आमचे मेन प्रोग्राम सोंपतलो आभार प्रदर्शन जालें की इमिडिएटली ही कॉम्पिटिशन आमी सुरवात करतले। गोवा 365 खातीर कृष्णा नायक आणि सानिका नागवेकार।